जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया कॉमिक्स विद बनवारी म आप मन के स्वागत हे। ये हा एक मजेदार अउ सिखइया फेसबुक पेज हे, जिहाँ लइका अउ सियान मन बर नई-नई कहानी, मजेदार पात्र अउ रंग-बिरंगी कॉमिक्स मिलत हे। तो संगवारी हो, आओ सुनथन कहानी नंबर 2। कहानी के नाम हे सच्चा आमा वाला। तो संगवारी हो, एक समय के बात हे, रायपुर समय के बात हे। रायपुर शहर म चिंटू नाम के आमा वाला रहिस हे। ये चिंटू नाम के आमा वाला ह जम्मो शहर म जा-जा के आम बेचय। त एक दिन ओइसने ही आम बेचत रहिस हे। अउ ये चिंटू आमा वाला के खास बात ये हरे कि ये ह सच्चा दाम में बेचथे अउ आज घलो ये ह आमा ला सच्चा दाम म बेचत रहिस हे। त एला सच्चा दाम में बेचत देख के बाकी लोगन मन कहिन कि थोड़ा बढ़ा दे भैया। त ओकर मजाक ल सुन के चिंटू ह कहिस हे कि मैं ह सच्चा मोल में ही बेचहूँ अउ काबर कि सच्चाई म ही बरकत हेवय। उही दिन साहूकार आइस हे अउ आम के बारे में, आम के मोल के बारे में चिंटू ला पूछिस हे। त चिंटू के दाम ला सुन के साहूकार ह ओकर जम्मो आम ला खरीद दिस हे। अउ जात-जात साहूकार ह चिंटू ला कहिस हे कि मैं सच्चा व्यापारी खोजत रहेंव। त संगवारी हो, अउ बताओ, संगवारी हो, आप मन ह बताओ कि ये कहानी ला आप मन ला काय सीख मिलिस हे? तो संगवारी हो, ये कहानी के सीख मिलिस हे कि सच्चाई ह सबला बड़े पूंजी आय। हमर फेसबुक पेज, इंस्टाग्राम अउ यूट्यूब चैनल के लिंक म जाके हमर पेज अउ चैनल ला फॉलो, लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करहू, ताकि नवा-नवा रोचक कहानी आप मन ला सुने बर मिलय।